आई आज बड़ी खुशी के बात बा। फटाफट भोजपुरी में चैता के सेट लगल बा। धर्मेंद्र भैया के टीम बा। बड़े सुंदर सुंदर गाना होता। वही में एगो हमू के गावे के मौका मिलल बा। यही चैत के महीना में धर्मेंद्र भैया अपने मेहरारू से जबरी कटिया करावतनी। जब जबरी कटिया करावतनी तो कुछ काटे गईली तो चोली में चीज लेके गई हली। और काटता काटते चीज हुए सूख गई। अब का लेके गई लली तो सस्पेंशन बा। तो कैसे कहे के बाटे भैया? कैसे? जबरी धरवले हसुआ हाथ में मुदैया राम। अरे जबरी धरवले हसुआ अरे हाथ में मुदैया राम। अरे गेहूं कटत सूखी गईले। अरे गेहूं कटत सूखी गईले चोली के चिजुइया रामा। गेहूं कटत सूखी गईले गेहूं कटत गईले जबरी धरवले हसुआ हाथ में मुदैया रामा। गेहूं कटत सूखी गईले चोली के चिजुइया रामा। गेहूं से छन छन से